रात गुनी हरा उठा खिवयन खेल कया बाजारन रे मूत्र मथे रात गुनी हरा उठा ओ रात गुनी हरा उठा थरजे पर बांग भिटन ते जॾहिं आगम भरजी ईंदा आहिनि ऐं जॾहिं ककरनि जो कारूं झर अची वसण जा वेस कंदो आहे त मेघ रुत जे मस्त घिटाउनि में ताड़ जी तंवार ऐं मोरनि जे टोकनि जा अहसास मारू माण्हुनि खे वरी मिली पवण जो संदेश ॾींदा आहिनि। हेलो के मुंदाए ते मींहं जिते मेघा रुत जी आमद कजरा असर जी कामड़ियुनि ऐं उञारनि दिलनि खे आथ जो सॾु ॾिनो आहे, उते सराह मिसल कंदड़ मारू माण्हुनि जे मुख ते मुर्क जो सामान बहंदो आहे। थर में पियल बरसात हिकड़े पासे फितरत जी अजीब रंगनि जी निखार ऐं भिटनि पोठनि ऐं ॻोठनि मथे ज़िंदगी जो हिकु नओं आलम विछाए छॾियो आहे, उते ॿिए पासे चंगे चढ़नि समेत हुस्न फितरत खे हिकु नओं उत्साह बि परवान चाढ़ियो आहे। वरी वथाणे आयूं वारा मंज़र ढट ढरी पट पयूं वारा अहसास ऐं वस ककरड़ा वस अलाम जे कारूं झरते वस जहिड़ियूं तख़लीक़ूं हेलो की बरसात जो अहिड़ो त संगम बणिजी साम्हूं आयूं आहिनि जंहिंखे ॾिसी ईअं थो लॻे ॼण मन लुभाईंदड़ अहसासनि सालनि खां कोई थक भॻो हुजे। पाणियारनि जा टोला मरीड़ जी माधाण हमरचे जी हुंगार भरजी पियल तल तराए में खुपी वियल तिरछी निगाहूं कंहिं ढाठीअ जी आमद जो अहिड़ो उल्को बणिजी पयूं आहिनि जंहिंमें तरसाल आहिनि सालनि जूं मासूमियतूं ऐं उमेदनि जो सांढियल तवील सफ़र। थर में पियल हाणोकी बरसात जिते बैराज इलाइक़नि ॾांहुं लॾे वियल थरी माण्हुनि खे मागे मोटी अचण ते मजबूर कयो आहे। काल्ह जिते ॾुखी तोए ॾुकार तोड़े वसन मींहड़ा जहिड़ो मंज़र हो, अॼु उठे पुॼाणा कंहिं चई ॾिनो आहे त सड़ियल घर ते बाख फुटी आ, दर्द नगर ते बाख फुटी आ, तुंहिंजे मुर्की नेण खया आहिनि दिल जे थर ते बाख फुटी आ।